पर्वतों के साए हे। चल के यूं मचल के, रंग बदल के हमसे मिलने आए हैं। खुशबू है बहारों की, मस्ती है नजारों की, सबके दिल पे छाया है। सब राम राम, जय जोहार। अब बड़े पाँव पर, छोटे सब खुशी रहा। तो संगवारी, मोर आज फुट्टा नहीं पहुंचत होही, काबर कि अभी गाड़ी साड़ी चलात हे। अभी संगवारी सुबह के बजत हे 8, और हमन निकल गए संगवारी हो मैनपाट। भांग खा के आओ का बच्चा? मैनपाट कहाँ है संगवारी हो, आप मन ला पता है, कई झन गे होइहा, कई झन नहीं गे होइहा। तो संगवारी हो, ब्लॉग में बने रहा, आप मन ला मैनपाट के पूरा सैर कराहाँ। मैं एक घा आ गए हाँ, लेकिन एक घाव जात हाँ, काबर कि संगवारी एक घा गे रहे ना, त बने बने जगह में नहीं किंदरे रहे, लेकिन ये जा पूरा जगह में किंदरिहा। और संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहा। फेर गाड़ी है मोर आवाज फेर नहीं गिस होही संगवारी, लेकिन आप मन ध्यान से सुना, मैं नहीं जाना। एतिल देखा कतका बढ़िया दिखात मौसम है, उतिल देखा पहाड़ पर्वत ला घला देखा संगवारी हो, शंकर भगवान के पानी जो बहाथे तुहुल देखा। आप मन बने रहा, चला हो, चला चालू करा, चला। हे, त संगवारी हो, हमन अभी कोरबा के आधा रास्ता म हन, मैनपाट निकले हन, त मैनपाट के लिए। मैं आप मन ल एक ठो बात बताना चाहत संगवारी हो, सब कथा कि हमर कोरबा बढ़िया, हमर कोरबा बढ़िया है, हमर कोरबा आय करा भैया, आय करा। आज पता चलिस संगवारी हो कि कोरबा आए हन त का होइस। ददा गा, ए धूल हे गा ददा गा, अतके अतके माटी हे त मोर जेब म बोजाए हे, देत्ती बोजाए, आँखी म बोजाए संगवारी हो। अउ हमन अपन व्यवस्था ला खुद धर के रेंगथन। देखा, ए काय काय हे हो, डॉक्टर? चाय, डिस्पोजल। देखा, अउ चाय ले भी अभी धुआं निकला संगवारी। मतलब अपन व्यवस्था ला धर के रेंगना चाहिए संगवारी। अब चाय साय पीथन बढ़िया, त चाय दे। अदे काय समझत, मटखनवा है संगवारी है। ये तो यही कर रुके हन, चाय वा पी के फेर निकलबो गा। सुबह 8 बजे के निकले ना, अभी 10 बज गए संगवारी, 2 घंटा हो गए। हमन डहर ला भोटक गए रहन, चल देन, फिर भी मैनपाट के लिए डहर ला भोटक गए रहन संगवारी हो। तभी तो आधा रास्ता है, एकर बाद अभी अउ अभी हाटी पहुंचना है, हाटी वाला रास्ता में है ना अभी हमन तो। हाँ, रहा तो जैसे ए कोरबा, एकर बाद कौन सा पत्थरगांव? हाटी, हाटी। हाटी ले ओकर बाद जाना है हमला पत्थरगांव। तो ओकर बाद? पत्थरगांव ले ओकर बाद में फिर हमला पहुंचबो हमन, फिर वही मैनपाट बा निकलबो रास्ता। वही में संगवारी फेर कटना है, पता है, बहुत दूर है। मैप में देखेन त 200 किलोमीटर। हाटी म हन, हाटी रास्ता म हन, ओकर बाद में हाटी ले 60 किलोमीटर अउ पड़ी पत्थरगांव। कतका दूर जाथन पता है? अउ ओती के चाइनीज मन आदमी मन चाइनीज रह संगवारी ही चुंग चांग चिही चाहा चाहा चुहू कथे। जैसे चाय ला हमन पियाथन, उसने चाहा चुहू कथे कदवा। हाँ। नहीं? हाँ। कैसे रे? जा सारा हागे जहाँ कहत रहे था। अरे गांठ हो गई रे, देख तो। ऑपरेशन कर दो काय कर? का होए? गांठ। गांठ पड़ गया है। कैंसर गांठ। नसबंदी होए सारा तोला। पिछवाड़े में नसबंदी। शिव। खून निकल रही है, खून। कहा चल रे। वो दो टिप में चढ़ना है संगवारी हमला। सबले खतरनाक जगह संगवारी, सबले खतरनाक जगह मैनपाट के। ए तिल देखा। ए तिल। भाग सारा, फट जाही तोर। ये सबले खतरनाक जगह है संगवारी, लेकिन मैं नहीं डरा, मैं कूदथा असना असना म, धंधर धंधर। देखा। चला ओमा चली भाई, चला ओमा चली, ओमा चली। ओ दो वाला में चली। हाँ, चला ना था। शिव बैठ। आ थोड़ा मौत, इमे चाय मौत आजमाबो, चाय, मौत। चाय, चाय। ये दे, ये दे, ये दे। ये दे, मोरो गोड़ रे। गोड़ ला माहो, ये दे। ये दे। ओ हाथ ला, हाथ ला। देखा संगवारी हो। मैं प्रतिज्ञा लेता हूँ। सही सही बता, हाँ। तुमन एकर बैठे तो तुमन के कुछ फीलिंग, फीलिंग नहीं फटा थे? ना, फटा थे। फटा तो नहीं हो, लेकिन नहीं, देख के मजा आथे। सही? मैं तो दी में कूददा रे, तबे तो। संगवारी बहुत ही जाड़ लागथे, मन आदमी दारू पिए पिए ही करे, पता है, लेकिन ये जो फीलिंग है ना संगवारी हो, हाँ, ये जो फीलिंग है ना, ये अउ कहूँ कोई फीलिंग नहीं है संगवारी। मोर घर के मन ना, मैं दो में लुका जा रहा। अब मोला बस खाना पीना दे भेजवात रही ना, तो मोर घर के नेक महीना ले खोजे नहीं पाए रे। हाँ, देखा ना, पुष्पा भाऊ के जंगल है। देखा। तुम्हारे में जोमेटो हो, वहाँ हो, जोमेटो, बीचों बीच देखा नंदी के। हाँ। नहीं? वो घर है संगवारी हो। ओ हे खेत, खेत, वो पानी ओकर तालाब टाइप से हो। तालाब न है हो सरकार। ओ हमार तो है ना, जहाँ सुबह सुबह संगवारी हो अगर सफर में निकला था अउ समोसा अउ बड़ा मिल के कहूँ करा त मजा हे कुछ और हे। अतका अच्छा लगा। ये सारा भजिया खाया है। ओड़िया गोठियाथे संगवारी, पता नहीं भाषा समझाथे कि नहीं था। बाकी ना, अउ चुन्नी देखा ना। तेरे नाम। कटोरा धर के भीख मांग। अरे मोर अलगे दिखत होही नी। इतना बढ़िया, इतना स्मार्ट पूरा। हर कमुक ता हाँ। एक बात बता रहा बे, अबे कुर्सी मोर तीर में तिरा तो हूँ। हर शिव, मोला एक ठो बात बता। बता भाई। कमहू के तोर नोनी हो गे। अउ तोर दाऊ हो गे। चुप ना। हाँ। अब मोर दाऊ हो गे। हाँ। ओमन दुनों अति मस्त भाई बहिनी बनही। ओसने मैं नोएल ला कहूँ रे, नोएल। ना, हाँ। हाँ? भाई बहिनी नहीं बनाए सारा। मोर तो जैसे दाऊ हो गे ना। हाँ। अउ तोर बेटी हो गे ना। त एक ठे स्कूल में पढ़ाबो। मैं ओसने कहूँ नोएल ला रे। कैसे कहा? मोर दाऊ होही, मतलब मोर डौकी के, अउ तोर नोनी ना, तो मैं सेटिंग करवा दूँ दाऊ, मोर भाई, मोर बेटा ल, बेटी ल सेटिंग करके आबे रे कहाँ, मोर दोस्त है, कुछ नहीं करे कहाँ, धर दे कुछ करबे रे कहाँ ना, सारा बाप। हाँ, मेन पार्ट के मंदिर ल बतावा कि कहाँ है मंदिर, वो आगे। तो संगवारी हो, हमन अभी मतलब मेन पार्ट के का बोलथे, पत्थलगाँव है, हाँ, अभी धरमजयगढ़ ले नहाके हैं संगवारी हो। और ये दे धरमजयगढ़ वाला जो रास्ता रहिस ते, ये दे अभी छुटिस हे समझा, अबे ये पत्थल वाला गाँव है संगवारी ना। त बार बार उतरना पड़त हे संगवारी, काबर कि 200 किलोमीटर हवय और गाड़ी चलात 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 बहुत थकावट लगथे। मैं आप मन ला संगवारी हो खाली मतलब मेन पार्ट जात हन तेकर ब्लॉग है ना, वहाँ किंदरबो तेकर अलग से ब्लॉग रही संगवारी, ठीक है। तो ये ब्लॉग ला भी आप मन ला लाइक करना है और आने वाला वो ब्लॉग ला भी लाइक करना है, ठीक है। तभी हमन संगवारी हो एमे रुके हन ना, ये दे ओमन, ओम भाई मन अभी बात करत हे, ओमन अपन जो गर्लफ्रेंड है ते मन ला। शिव, कहाँ जात हस आना? Yes brother. कहाँ जात हस? मेन पार्ट। ये सारा मेन पार्ट के एम ला नहीं जाना था मेरे का। बहुत अच्छा अच्छा है संगवारी हो, आप मन पता है कई जगह होइहा, कई झन गे होइहा। ओती के पानी है, एती सीधा नहीं बहा के उल्टा बहाथे कदवा। हाँ, उल्टा बहाथे। दरअसल पानी है ना, एती के पानी में जो शरबत वरबत मिले रथे ना, वही वाला स्वाद होता है, तो टेस्ट करे जात है नील है। हाँ। पता चला तो सारा का। ओती के पानी चेंज करथे, चाय के जगह में। चेंज करथे संगवारी, चेंज करथे। त ब्लॉग में बने रहा संगवारी, लाइक कमेंट शेयर कराओ, बड़े पापड़ नहीं तो खुशी रहा। 10 किलोमीटर अउ हे संगवारी हो मेन पार्ट यहाँ से। हमन के मुंह ला अपन देख सकत हा, विदाउट फिल्टर में एला डाली, हाँ, अतकी ला ना, जो बोला था ना, एला विदाउट फिल्टर ला, मुंह कान ला देख ला एक बार, अगर अच्छा नहीं लागी तब भी मैं नहीं डाला। बाकी संगवारी हो, हमन के जो गाड़ी ते बहुत सरवाइव करत, पता है, बेचारा लटपट लटपट कांखत पादत कांखत पादत लात हे। और गाड़ी के जो तेल हे ते ह कम से कम बने तेल पी डारिस गा। हाँ, वो 300 किलोमीटर चले संगवारी गाड़ी, 300 किलोमीटर, 300, माँ कसम 300 संगवारी हो। और हालत ह खराब है, नाक भी बंद होने वाला है, काबर सुबह के निकले संगवारी हो 8 बजे के हमन। और अभी कतका बजत हे हो? आप मन ला फोन नहीं, 3 बज के 51 मिनट। जिंदगी की यही तो मजा है संगवारी हो, घूमना फिरना चाहिए। अब निकल गए हन गा, कम से कम 21 दिन हो गए वीडियो नहीं आए थे। हाँ, बाकी अपन पीछे जो पहाड़ मन ला देख सकत संगवारी, नेचर बहुत ही अच्छा है। और अभी इतनी धूप निकले है अभी अभी, तब भी जाड़ लागत है। मुंह कान ला देखा था। नहीं हो, अनिल की ना नो, हाँ। गाड़ी जात हे। जैसे ही संगवारी हो हमन पहाड़ के 4 किलोमीटर ऊपर चढ़ेन, त जाड़ ह पता चलिस, बहुत ही जाड़ है संगवारी हो। अउ हाथ गोड़ नहीं चलत हे। ए दे देखा, पूरा ए दे लिखाए मा, लोक निर्माण का विभाग, रायगढ़, छत्तीसगढ़, कार्यालय का नाम, पूरा एक एक ठो लिखाए संगवारी हो। अउ बहुत ही अभी ऊपर आ गए ना हमन, 4-5 किलोमीटर ऊपर आ गए ना, अभी 8 किलोमीटर अउ बचे हे। देती के मौसम देहल देखा था। नहीं दिखा देगा एमएलए। एमएलए नहीं दिखे बे, नीचे जाए लाग जाऊ। चला भाई, चला, चला, ओती चली संगवारी, अउ बताबो आप मन ल, देखत रही हवा। ईज बुता तो आएगा, अउ कछु थोड़ी। घाम आथे, लेकिन अंधियार दिखत हे। अंधियार। कोई बात नहीं संगवारी हो, ये साइड ले अपन देख लो। रुक, ये करा, अतका मस्त है कि मत पूछा। हाँ, वो मेरे काय कुकरी चरत काय हो? कुकरी ना, गरवा है। इधर जा। वो सब गरवा है संगवारी हो, गरवा। अति जाड़ लागत है, मजा आ गई। लेकिन ना, जिंदगी के मजा ही हरे गा। एती धुंधरा है। रात के जाड़ दिन में निकलत हे हो एती। हाँ? पूरा रात के जाड़ दिन में निकलत हे। लका, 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 लका। संगवारी हो, फाइनली हमर रूम पा गए, लटपट पाए संगवारी हो। अउ यहाँ ना बहुत ही महंगा रूम है संगवारी, 1500 बोलत रहिस एक रात के मात्र। हाँ, एती ओती करके, मतलब पहचान वाला एती ओती करके कम म करे हन संगवारी लटपट। त वीडियो अच्छा लगिस होही संगवारी, लाइक कमेंट शेयर करा। अब कल आप मन ला दिखाबो यहाँ के का का नजारा है तेला, नहीं हो? हाँ। सही बात है ना? सही बात हो। त लाइक कमेंट शेयर, ठीक है। मिलता नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, बाय।